द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। मिलन नथा हाणे उहे रिश्ता जेके सिक भरिया थियनि। मिलन नथा हाणे उहे रिश्ता जेके सिक भरिया थियनि। डीजल ॿोली अमृत न पीअण वारा कीअं था ॼनि। लिखियो हो कॾहिं सिक में सिकायल खे न सिकायो। लिखियो हो कॾहिं सिक में सिकायल खे न सिकायो। आहिनि किथे सिक बिना न कनि जेके गुज़रान न जीअनि। न रखी यादि ॿोली वसो फेरे मुंहुं घणनि आ मूंखे विसारियो। न रखी यादि ॿोली वसो फेरे मुंहुं घणनि आ मूंखे विसारियो। न अचनि महकदे में हाणे न जाम हुब जा वेही कलाक पियनि। चाहे दिलि हुजनि साथ हदम चाहे रोज़ वेही मूंसां पिया विढ़नि। सिंधियत शहदाई आशिक आज़ाद सचल हाणे नथा मिलनि। चाहे दिलि हुजनि साथ हदम चाहे रोज़ वेही मूंसां पिया विढ़नि। सिंधियत शहदाई आशिक आज़ाद सचल हाणे नथा मिलनि। मिलन नथा हाणे उहे रिश्ता जेके सिक भरिया थियनि। डीजल ॿोली अमृत न पीअण वारा कीअं था जीअनि। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।